आइज हम अनेक दिन बाद चल गेलो रायगंज घूमेले। घूमेले कोई नेखे, सहले एकले एकले चल आलो के रायगंज के बस स्टैंड। और पानी आ रहे, सहले कादो कादो हो गया है। सबके पहले মই चल जा रहा शॉपिंग मॉल ने। शॉपिंग मॉल ने तो ढुक गेली, एবার का करबे कुछ बुझे ही नहीं पावती। सहले एगो ले लेली T shirt. Shopping mall से तो निकल गेली, তারপর ভাবতি का लेবে। তারপর আমার दिमाग না আমার তো জুতাই না। তারপর हम चल जा रही जूता দোকান। আর जूता के दाम सुन के तो गेलक हमर मुड़ी भुर। আর तोहनी के का कहबन, सहले हम मुड़ी ठंडा करे चल आ रही हानि के रायगंज रेल स्टेशन। मुड़ी ठंडा ना करके নিজের থোপরা দেখাই होती मोबाइल वो में। अलग ही लेवल का बंदा था। থোপরা সুন্দর তো দুনিয়া সুন্দর, কাঁথা টাকা হাম ঠিক কে হেলি। একলা একলা কা ঘুরেলে ভালো লাগে। তারপরে আর কা, গাড়ি নে চেক के घर चलाली। আজকাকের ভিডিওটা এহেলাল শেষ করলি। তো তোহনিকে কেমন লাগলেন অবশ্যই কমেন্ট করকে জানাবা। তো আজকাকের জন্য টাটা।